हाणे गुज़ारिश कंदुसि सिंधी अदब जे अज़ीम लेखक मुफ़क्किर डॉक्टर नबी बख्श खान बलोच खे उहे जे पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करे डॉक्टर नबी बख्श खान बलोच साहब। सदर मजलिस फ़कीर मोहम्मद मलूक अब्बासी, जनाब शेख करीम बख्श साहब चेयरमैन म्यूनसिपल कमेटी, इन मजलिस जो मचाईंदड़ मोहम्मद लुकमान खोखर, या सभु सजनो अदीबो दोस्तों भाइरो प्यारा शागिर्दो अस्सलाम वालेकुम। मुझे लाइ निहायत ख़ुशी की ॻाल्हि आहे जो अॼु हिन अव्हां जे शहर में नसीराबाद जे शहर में एतिरो वक़्तु मूंखे रहण जो मौक़ो मिलियो आहे ऐं शहर खे ॾिसण जो मौक़ो मिलियो आहे ऐं हिन महफ़िल में शरीक थियण जो मौक़ो मिलियो आहे। अवां मां तमामु थोरनि खे ख़बर हूंदी त मोहम्मद लुकमान ही महफ़िल मचाई आहे, पर सिकाए सिकाए असांखे हिते आंदो अथसि। 11 बजे आउं पहुतुसि, 12 कलाक सिकाया, 11 बजे राति जो हिते वठी आयो। तव्हां ॾिसो था त केॾी सिक आहे विच में पैदा थी हूंदी, थिए महफ़िल थिए, पर बिला आख़िर महफ़िल थी। किथां किथां जा सुघड़ कई आया आहिनि परे परे खां ऐं सुहिणी मजलिस थी आहे। 2-4 ॻाल्हियूं हिते चवंदुसि। कुझु ज़रा इहे सुघड़नि जी जेका कचहरी हूंदी आहे, कचहरी में ॻाल्हियूं के सचूं बि चइबियूं आहिनि। जेसिताईं न चइबियूं तेसिताईं सुधारो वाधारो कोन ईंदो। रुॻी वाह कबीत पोइ के ॻाल्हियूं रहिजी वेंदियूं। थोरो असांखे तजुर्बो आहे इन ॻाल्हि जो ऐं उन खां आउं पंहिंजे सुघड़नि खे ख़ासि तरह सां सुजाॻ कंदुसि। 2 ॻाल्हियूं से सुघड़नि जी कचहरी जेका आहे तंहिंखे फिटाईंदियूं। हिकु सियासत, हिकु मज़हब। इहे 2 ॻाल्हियूं जेके आहिनि से सुघड़नि जी कचहरी में न हुजणु घुरिजे। को माण्हू सियासी आहे भले हुजे, कहिड़ी बि सियासी पार्टी जो, पर हिते अचे त सुघड़ थी अचे ऐं सुघड़ पाई वरी ॻाल्हि करे बसि हू ॻाल्हि ॿिए पासे हलंदी। अहिड़े तरह सां को कंहिं मज़हबी अक़ीदे जो माण्हू आहे त भले उहो हुजे, पर हिते अचे त सुघड़ थी अचे ऐं सुघड़नि वारी ॻाल्हि करे। कचहरी जो हिकु सलाम आहे, अस्सलाम वालेकुम, इहो काफ़ी आहे सुघड़नि जी कचहरी जो। ॿियो त सींगार, हिकिड़ी ॻाल्हि सुघड़नि खे ख़बर आहे ऐं सभु कंहिंखे ख़बर हुजणु घुरिजे, सींगार आहे नबी करीम जो। ऐं इन करे कॾहिं बि सुघड़ जेको माण्हू जॾहिं नाला वठे भलारनि जा तो अदब जी जाइ रखे। सभु भलारा आहिनि, पर नबी जेको आहे पंहिंजो मथे आहे नालो। ही कचाई वारो गुफ़्तो अॼु हिकिड़ो थियो आहे हिते पाण वटि त जे हज़रत अली साईं जो नाम न हुजे हा त इस्लाम ई न हुजे हा, न नबी जो नाम न हुजे हा त इस्लाम न हुजे हा। हीउ नबी जो जेको आहे दर्जो जंहिं कलाम पाक आंदो आहे सो मथे आहे। हज़रत अली साईं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे तुफ़ैल वरी असांजा इमाम आहिनि। पर इहे ॻाल्हियूं जेसिताईं पाण हदूं न क़ाइमु कंदासूं त पोइ मज़हब जूं ॻाल्हियूं ईंदियूं, हिते सियासत जूं ॻाल्हियूं ईंदियूं, पोइ सुघड़नि जी कचहरी फिटी पवंदी। ख़ैरपुर जे पासे ॾाढी चङी कचहरी सुघड़नि जी मती हुई, पोइ उते वरी मज़हब काहे पियो। हाणे उहे पाण में विढ़ी झुड़ी सभु ख़तमु थी, उहा कचहरी ख़तमु थी वई आहे। साॻी तरह सां जेकर सियासत वारी ॻाल्हि आई त बि पोइ हिकिड़ी पार्टी ॿी पार्टी, पोइ सुघड़नि जी ॻाल्हि किथे हलंदी। तंहिंजे करे मुंहिंजो अर्ज़ु आहे त सुघड़नि जी कचहरी फ़क़ति सुघड़नि जी कचहरी हुजे ऐं ओसि ताईं उहा छाजी कहिड़ी कचहरी आहे? मोहबत जी कचहरी। सुघड़नि जी कचहरी आहे मोहबत जी कचहरी। मोहबती मेड़े ॻोठ ॿधिजे हिकिड़ो, तनी जे वेड़े पाणे ईंदो पातशाह। सभु जेके ॻाल्हियूं से मोहबत जूं कजनि ऐं पंहिंजी ॿोली तंहिंमें जेके हिकमतूं आहिनि, गुफ़्ता आहिनि, ॻाल्हियूं आहिनि, उहे बयानु कजनि। पंहिंजी सकाफ़त जूं ॻाल्हियूं बयानु कजनि, पंहिंजी ॿोली जूं बयानु कजनि
नवां नवां नुक़्ता शहर जा बयान कजनि ऐं सुघड़ जेके से संभरी अचनि, शहर ठाहे अचनि, सुहिणा सुहिणा शहर ठाहे अचनि। छो जो अदब सकाफ़त जेके ही असां पढ़िया जेके ॻाल्हियूं पिया करियूं से को सभु का ॻाल्हि किताबनि में कान्हे, सुघड़नि जे सीननि में आहे। सुघड़नि जे सीननि में घणो कुझु समायल आहे। मूंखां नंढड़ो अधु आयो पुछनि त साईं अवां ॿुधायो त किताब कहिड़ा पोइ अवां लिखिया आहिनि त के नाला त ॿुधायूं हिते सही संगत खे। सो हाणे मूं वीचारे खे ॿुधाया के न माफ़ी थो वठां, पर हाणे अवां खे कुझु ॿुधाए थो छॾियां, छाकाणि पाण चयो आई त किताबनि जी ॻाल्हि इहा आहे त सुघड़नि सां कचहरियूं कंदे जेकी सुघड़नि जे सीननि में असांखे मिलियो उन ते असां किताब लिखिया आहिनि। 45 जुल्द लिखिजी विया आहिनि, पर उहा ॻाल्हि अॻे कंहिं किताब में कान हुई सीननि में, सुघड़नि जे सीननि में हुई। का किथे उन सॼे खे कयोसीं गॾु त 45 किताब लिखिजी विया आहिनि। पर अहिड़ा अञा ई 50 किताब ॿिया लिखिजी वेंदा जे सुघड़ इन ॻाल्हि खे, इन मंडल खे मचाईंदा। ऐं सुघड़ हिकिड़ी ॻाल्हि त रुॻी कान्हे का त रुॻो गुज़ार त ॾोर ही ॻाल्हि ॼाणे, पर सुघड़ उहा आहे जो हर पुछे जो जवाबु ॾे, हर ॻाल्हि जो जवाबु ॾे। सुघड़ ते उहो ॿार आहे, तूं हर पंहिंजी ॻाल्हि खे न फ़क़ति ॿोली पर पंहिंजी रीत रस्म जेके बि आहिनि ॻाल्हियूं ॻोठनि जूं ॿियूं समूरनि जो सलाह समूरनि जी जेका आहे सा उहो ख़्यालु रखे थी। मूं हिकिड़े खां पुछियो सुघड़ खां, अॼु बि कचहरी हली पए त अदा ही बदनाम जेको आहे ही घोड़े जो जेको मर्ज़ आहे इन जी त ख़बर ॾे। चइसि आउं सुघड़ आहियां या मूंखे ख़बर ई कान्हे। मुंहिंजो तूं सुघड़ आहीं त बदनाम जी ख़बर ई कान्हे, त उहो घोड़े जो को मर्ज़ बि थींदो आहे। त पोइ सुघड़ खां जेकर असीं ढगे बकरी मेंह जी ॻाल्हि पुछूं त उहा ॿुधाए। सुघड़ उहो चइबो, उहो सुरतियो माण्हू चइबो, सॼी ॻाल्हि खे सम्झे। छो जा ॿोली असांजी आहे तंहिंमें सभु ॻाल्हियूं अची थियूं वञनि, वणनि टिणनि जूं ॿियनि जूं सॼियूं ॻाल्हियूं असां वटि अची थियूं वञनि। अहिड़े तरीक़े सां बेशक भिटाई साहिब ॿियनि ॻाल्हियूं बि अची थियूं वञनि, पर सुघड़ पाई जी ॻाल्हि ॿी आहे। सुघड़ चवंदा आहिनि त 4 किताब लथा आसमान तां, 5 किताब आहे सुघड़नि जो पंहिंजो। तंहिंमें पोइ जो थोरो कूड़ गॾींदा त मयार कान्हे का, पर थोरो गॾीनि, घणो न। ऐं ख़ासि तरह सां जेके ॾोरनि वारी अॼु कचहरी कान हली आहे, बसि सुघड़नि जो जेको ॾोर में जॾहिं ईंदा पोइ पेर निकिरी था वञनि पिया, पोइ अहिड़ो अहिड़ो कूड़ हितां जो हुतां जो सभु अची गॾु कंदा। मूं चयो त बाबा तारीख़ी ॻाल्हियूं आहिनि ॾोर जूं, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं, इमामनि सगोरनि जूं, असहाबनि सगोरनि जूं, ॿियूं सभु भलियूं ॻाल्हियूं अॻियुनि नबियनि जेके थी गुज़रिया, जंहिंखे असीं 1.25 लख था चऊं, किताबनि में ॻाल्हियूं लिखियूं पियूं आहिनि। हाणे अमीर सभु पढ़ियल आहियो न त हिकिड़ो को पढ़ियल थिए, हिकु किताब सभु कंहिंखे ॾियूं था भाई पढ़ो, पोइ उन ते जेके नकुल नज़ीर उन में जेके ॻाल्हियूं आयो हुजनि ॾोर उन ते ॿधो। ईअं न त को पंहिंजा ॾोर ठाहे ॻाल्हि हुजे ई कान का, ईअं जेकर कूड़नि जा बोतान बंदो तव्हांखे ॿुधंदो के। तंहिंजे करे सुघड़नि खे इहो बि हिकिड़ो असांजो चवणु आहे त अकुल जी ॻाल्हि कनि ऐं वरी दानाई जी ॻाल्हि कनि, ऐं जेका ॻाल्हि कनि सा पिराइती ॻाल्हि कनि ऐं बराबरि। पर मूं जीअं अर्ज़ु कयो त पोइ थोरो घणो कुझु हेठि मथां ई कनि, त बि कनि अहिड़ी जेका मञण में अचे। ईअं न त अहिड़ी का ॻाल्हि हुजे कूड़ हणी छॾींदो पेर ई न हुजे, ईअं न हुजे। ॻाल्हि सही सुठी ऐं सिधी करणु घुरिजे। बहरहाल मूंखे निहायत ख़ुशी आहे असांजे चेयरमैन साहिब जेकी चयो, ऐं मूंखे उमेदु आहे त पंहिंजा जेके असांजा सिंधी उस्ताद ख़ासि तरह सां आहिनि, सिंधी ॿोली जी तालीम तंहिंजो बुनियादु ॿारनि जे लाइ जेको आहे सो सिंधी जेको असां दर्जा पढ़ूं था, पहिरियों असां सभु पढ़िया आहियूं, ॿिया पढ़िया आहिनि। जेसि ताईं उते ॿोली पकी न थींदी त अॻिते ॿोली कची थींदी। को बि असांजी ॿोली खे नथो मिटाए सघे जेकर असांजो उस्ताद सुञाण आहे। असांजा वालिदैन ख़ासि तरह सां जेको शहर आहिनि, हिते त ख़ैर आहे, पर शहर में असांजा जेके वालिदैन जेके ॿारनि जा पीउ माउ आहिनि, उहा सिंधी ॿोली छॾे वञी था ॿी ॿोली पढ़ाइनि अंग्रेज़ी वग़ैरह, त पोइ उन्हनि ते मयार ईंदी। वालिदैन जो कमु आहे त पंहिंजे बचनि खे सुठे नमूने सां पढ़ाइनि ऐं ख़ासि तरह सां पंहिंजी ॿोली ते वॾो ध्यानु ॾियनि। ऐं उस्ताद
उस्ताद जेको सिंधी आहे सो बुनियादी हिकिड़ो राज़ो आहे, मेमार आहे ॿोली जो, ऐं उन ॿोली खे ओड़े सुहिणे तरीक़े सां पढ़ाए। निहायत अफ़सोस आहे असां अख़बारनि में पढ़ूं पिया ॿारड़ा जेके आहिनि लिखनि था अख़बारनि में ख़त, हिकिड़े ॿार ख़त लिखियो त साईं असांखे किताबूं केन थियूं मिलनि। हाणे हुन वीचारे उर्दू जी ॻाल्हि ॿुधी त किताबें नहीं मिलती, उहो चई त असांखे किताबूं नथियूं मिलनि। हाणे इहो असांजे उस्तादनि जो कमु आहे त पंहिंजी जेका ॿोली आहे तंहिंमें चइबो आहे त असांखे किताब नथा मिलनि, जेका पंहिंजी ॿोली ॻाल्हाए बि उन तरीक़े सां, पर हुनखे नथी मिले चङी तरह सां तालीम, तंहिंजे करे अॼु को जेको पढ़ियल माण्हू असांजे मथे अचे थो तंहिंखे सिधी सही सिधी जेका ॻाल्हाइण आहे तंहिंमें बि हबक थिए थी। जॾहिं असां पंहिंजे पेरनि ते मज़बूत हूंदासीं त असांखे केरु मेटे कोन थो सघे। भिटाई साहिब जो रिसालो सिंधी ॿोली जो दस्तावेज़ आहे, अहिड़ो दस्तावेज़ आहे जो सम्झो त हमेशह लाइ क़ाइमु रहंदो, ऐं असां उन सां मुहबत रखूं ऐं उन खे आॾो करे असां हलूं त असांजी ॿोली जेका आहे सा दाइम क़ाइमु रहंदी इंशा अल्लाह। ख़ुदा तव्हांखे सलामत रखे, आबाद रखे, वरी कचहरियूं थींदियूं, कचहरियूं हमेशह क़ाइमु।